श्री राम, जय श्री राम। ये गा, ये पेटी मास्टर भैया। कोन हे दीदी, कोन हे सो? अई, सुनत हस गा? हाँ, बता ना का बात। हमर गा तोर भांटो ला देखे हस का गा? अरे डोकरा ल कथस? हाँ। वो डोकरा के आदत अभी अभी बिगड़त तइसे लगथे मोला। अई, का होगे गा? अरे त मैं मोहला गे रहेंव त विजयपुर बाजार में अमराय हंव। हाँ। अब नहीं पता विजयपुर के टूरी हे कि रामकटरा के। अई। लेकिन होटल में बइठ के दोनों झन ला गुपचुप खवात रहय वो। अई, गुपचुप खवात रहय गा। बबा बीच में बइठे रहय। अई, सुनत हस गा? हाँ। मोला आय 50 साल होगे, अइसे साइकिल में नहीं बइठारे हे गा। अब वो आज बीच में बइठ के नाश्ता कराथे, आन दे ले डोकरा ल घर में। काबर लबारी मार, काबर लबारी मारथस सियान दाई? अई। अब मैं तो एक दिन देखे हंव भुलकी बले वो। अई, काला देखे गा? अरे भीतरी में दोनों झन डोकरी डोकरा बइठे रहव। अब काला चुरु चुरु दबात रहव ते। अई, वो भुंजी मछरी तो आय गा। अइसे? त नंगा सुखा गे रिहिसे का वो? हाँ, आन तो दे ले डोकरा ल घर में गा, तहन देखबे ओकर का हाल करहूं तेला। अइसे का? हो, हो, हो। रस्ते पे एक मोटियारी। बुढ़ा गे ल शरम नहीं लागे हो। का होगे तोला? का होगे तोला कहाथे? देखे, देखे, एकर चाल ला, बुढ़ा जात हे, एकर फैशन चढ़त जात हे। मोटियारी टूरी मन के नाम लेवत हे। अरे भाई, वो डलावत रहे, वो नतनीन मन संग आ गई नहीं। नतनीन मन संग आ जाही। हाँ। करत हस। अउ का होगे तेकर? हाँ, तोर चाल ला मैं का करके जानत हों। अरे, मोर चाल जानत हस? हाँ, तोर चाल ला का करके जानत हों का? अरे, तोर चाल ला हमू जानत हन। तोर का चाल ला जाने तेला तो बता। अरे, जानत हन, पक्का जानत हन हमू हा। हाँ, का जाने तेला तो बता। अरे, ते गली में रहिथस, मुंह नहीं ढांक के। अउ टूरा मन तोला देखथे कि बल झांक झांक के। ए दाई, कते कथे मोला झांक के देखिस कहिके वो। हाँ, तोर चाल ला नहीं जानत हों का? मोर चाल का जानत हस तू? हाँ, तोरो चाल ला जानत हों। अरे का जानत हस? चल बता, बता। ले बताओ। कहीं कबे तान सुरुक सुरुक करथे नाक ला। हाँ, एक कनी कहीं कबे तान सुरुक सुरुक करथे नाक ला। छोटे डेना ला धरबे तान। ए राममती, ते मोला चीचे बात हस वो? हाँ, मैं तोला का अरे, जब ले ते मोर सगत परे हाथ, हाथ ते हाथ भैया हो। अच्छा, टीपे में छेद रहे हो। ए मोर चीचे बही। एला दांत बिना खटका छोड़ो नहीं। हाँ, खटकाबे वो। चला, एकरा, एकरा था। अई ले ना वो माँ। अरे, एकरा बैठ। अई ले कहा। हाँ। ए डोकरा। ओए। त तोला मोरे चागू मुसरत हे। अरे, तोरे डालो का जी? अरे, तो कोरा एक पार पर जाही भैया, वहाँ दुरिहा ले। ए, राममती, एकर नहीं पर एधान पर जाही कहा, दूसर में चल तू। दूसर में चल, दूसर में। अई, अउ कते दूसर में लेबे हो? अरे, एकर डट्टा होथे, ओए हाथे में चल। अई ले मार, वो ले मार, कतिक मारे खे तोला। यहाँ रबा के बैठ गे गा। ए, राममती। अई, का होगे तेला तो बता। यहू करा थोड़ा डट्टा होथे, उड़न उलट जाहूँ मैया। एकर ले ना, एक खेरखा डार में तोला कुदा, कुदा कर। हाँ, मोला खेरखा डार में कुदा, कुदा के यहाँ लेगही। आओ, मैं गाय भैंसिया हूँ। हाँ। ये गोल्लर हे, यहाँ पंचायत। हाँ, मैं तो खुद हूँ वैसे बूढ़ी में गोल्लर बना हे। गोल्लर बना हे का? को शरम वरम लागथे, को छठस ते। अउ का शरम लागी हो? हाँ, अइसन मरइया, मरइया ते मैं कातरो देख डारे हूँ। हाँ, कैसे देखे हैं? हाँ, तो तोला, अइसन मरइया कातरो तोला बिना खटका। हाँ, का, असली कर देते हैं? हाँ, मोला मारहूँ कहिके लाने से तोर घर में। तब बातें बात कर रहे थे, किसे मारने खबे? करबे करत हस। अउ कैसे करबे? ते करबे, हाँ? हाँ, मारत हस बड़ा। हाँ, ले त आओ, मारो, मारो, मारो। हाँ। 1 घंटा नहीं रहा तोर घर में, वो मैं 1 घंटा, अच्छा? 1 घंटा नहीं। अते कहाँ जाबे हो? हाँ, जाबो कोई डहर। आहा, इहिल का तिहार हे, मोर मोरे बरा गिजर भिकी ते मोरेच करा। ए मोला डरवात हस। हाँ, ढेकी ने ते मुसर, तोर जैसे दूसर। अरे, अउ चढ़ बढ़ के बात करथस वो? अउ चढ़ बढ़ के बात करथस, कैसे? कैसे? हाँ, हाँ, तोर बनी रानी, रानी, रानी। अरे जा, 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 हाँ, हमू देखथन अइसन जवइया ला। हाँ, जा। अच्छा, डरवाल बैठे। तोर असन डौका 50, गली में डौका, गली में डौका। अरे, ले जा, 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 हमू देखथन अइसन जवइया ला। जा। ए बाबा। ओए। आहा, मैं मरी जाए रही हाँ। बाबा। आहा। त ते काबर अतिक जोर से मारे हो? अरे भाई, बहाव सब होते कर ऊपर में फटाका फोड़े। आहा। चल दिस का गा? त तोला कहीं लागथे, हाँ? जवान रहे तब अतिक पान नी पजाए रहे। हाँ। अब बुढ़त काल में सियान दाई मन माने मारा से अरे गली गली बेइज्जती करात हे। अरे बेइज्जती नी होय भैया। हाँ, हाँ। ये बुढ़त काल के ह मजा आथे। अरे तोला सियान दाई बर प्रेम हे कि नहीं? हावे। त जल्दी जा, नहीं तो तेंदूटोला मोड़ में चल दिही त बस में। वहाँ जब चल देगा? त? अरे, उस समय जा लग यार। जल्दी जा, जल्दी जा। अरे झन जा वो, झन जा। अरे झन जा वो, कहाँ चल दे वो? ये देख, कते हम चल दे, कते हम ठीक है। अई काहे हो, अउ का बया? ये धरा। ते तो बने मार के निकालत रहे का घर ले? अरे का करबे, मया लाग जथे वो, त दिसन बलाय लगथे। कस वो, तोला लाज शरम लगथे? अई, मोला का लाज शरम लागही हो? अरे कोई करे कोनो ल भेंट लाग देबे तब रस्ता में। कांदी जाबे ताव? हाँ? तो हमर बबा डोकरा हे वो। तो डोकरा हे? कस रे त ये बबा डोकरा हे, मोटा बताबे। अई, वइसन नी कहा वो। हाँ। हमर ददा के ओकर बबा हे त बबा डोकरा कथे नी हो। अरे डोकरा बबा कथे। अई, हमला नी आय त हम बबा डोकरा कथन वइसे। देखे गा सियान बबा, अरे तोर नतनीन के चाल ला, अरे बाते बात करही त कइसे मार लिखाही गा, हाँ? अरे सुध बात गोठियाते हो राम बाई। सुना तो मालिक, हाँ। मोर से गलती होगे राजा, मोर गलती ला स्वीकार कर ले मालिक। एका करू में रिसा जाथस वो, इही ल मस्त, इही ल प्रेम से गोठियार दे मोर डार्लिंग, ते काबर मार खा रहे? अरे, एकर आदत थोड़ा खराब होथे आजकल। ओकर आदत खराब नहीं, तोर आदत खराब। ये राम बाई, सुनत हस? हाँ। अरे फूलों का रस तो मक्खी भी चूसते हैं राम बाई। फूलों का रस तो मक्खी भी चूसते हैं, भंवरे का होता है नाम। ये बुढ़ा प्यार करने लगता है ना, तो वह जवान हो जाता है बदनाम। देखे, देखे भाई जी हो, एकर चाल ला, बुढ़ा दे, प्यार करे के नाम ला लेवत हे तेला। अरे मोरा कली। आई, काय वो मोर बजरंग बली। ए काबर घूमत हस गली गली? तू ही मला खोजे बर गिरत हो या। अरे, ए हमर गांव के टूरा मन कथे, महाउत्सव रखेन बबा। चल न गा, दूर दूर के सब हे मन ही कलाकार मन हा, ओकर मन संग बैठ बैठ के त ओकरे संग बैठ गे भाई। सुना तो सियान। हाँ। तुमन ये सत्संग में बैठे रहू, त हमर घर के बूता ला कोन करही? अरे, घर के बूता ल ते करबे, मैं करहूँ? आई, धान में पानी नी डलाय, 8 दिन होगे धान अटियावत हे। अरे। तब तुमला घर के एको कनी चीज का फिकर नहीं हे, तुमला झार एकर करो, ओकर करो, बैठे के फिकर हे यार। सही बात हे। कोई जगह ले नौकर लगा के ले आते, बनिहार खोज के ले आते, ते मैं घर के बूता ल करतेंव, ते बनिहार वो डहन ला देखत रहतिस त तुम। ए, आपस में बनिहार खोजत खोजत मोहल्ला से खा गे। हाँ। सब लकड़ी उखड़ी लुए भुलाए हे वो। हाँ। अपन अपन खेत खार में। त अभी कोन बनिहार मिलही वो? एकल मैं अइसे सोचत हूँ, ठोकहा बनिहार मिलतिस त बहुत अच्छा होतिस कथंव। आई ठोकहा बनिहार? हाँ। कइसन लगथे ठोकहा बनिहार? अरे भाई, हमर काम के रहत ले, हमरेच काम ला करते रहय। आई, अइसे कहिके। ओला तो ठोकहा बनिहार नहीं कहय सियान। का कथे वो? ओला तो नौकर कथे। बस वही नौकर के बात मैं कहत रहे हूँ। हाँ, ले जाओ तुमन जल्दी नौकर खोज के ले आओ। मैं तुम्हार रात ले खाना बना के राखे रहूँ। खुशी रहो। ले, मैं जात हूँ नौकर खोजे ला, ते खाना बना के रखे रहबे। हाँ। चलो, मैं नौकर खोजे जाहूँ त बने। अरे हमरो पूछइया भैया, कोनो नहीं गा, हमरो देखइया भैया, हमरो पूछइया भैया, कोनो नहीं गा, हमरो देखइया भैया, कोनो नहीं गा। गोरी नहीं हे, कारी नहीं हे, गोरी नहीं हे, मोटियारी नहीं हे, जिंदगी के संगवारी नहीं हे, घर का दुआरी। गोरी नहीं हे, कारी नहीं हे, गोरी नहीं हे, मोटियारी नहीं हे, जिंदगी के संगवारी नहीं हे, घर का दुआरी। अरे रांध के देवइया भैया, हमरो पूछइया भैया, हमरो पूछइया भैया, हमरो देखइया भैया। चलो गा, ए गांव सियान मन बताइन हे, जा बाबू डुंडेरा में तोर ममा रथे, अइसे कहिके। अब मैं गरीब आदमी हों गा, पइसा कौड़ी रहतिस त मोटर गाड़ी में रहतेंव, जातेंव। कथे नहीं, गांव में घर नहीं है, खार में खेत नहीं है, तइसे मोर हाल हे ददा, न माँ हे न बाप हे, मैं बेसहारा हूँ। अउ पइसा रहतिस त मोटर गाड़ी में जातेंव, अउ गांव ला तको देखे नहीं हूँ। अब कइसे करों? चलो पैदल जाहूँ, पूछत पूछत कइसे गांव ला नी हबरहूँ, चलना चाहिए। माइक ला, माइक। देख ले भैया। ले रे गा, महूँ नौकर खोजत निकले, नौकर तो मिलबे नइ करत हे। गले खेत डाहर चल देंव देखत देखत, अरे धान मन म पानी कतिक पान भरे हे। अभी नवा नवा ए दे किसानी करत हन गा, ते चलना चाहिए, लाखड़ी मन घला बाँच गे हे आधा। ये दे रस्ता के होही, चलो एकरे भैया। ले जाहूँ दादा। हाँ। चलो दादा। अरे बाप रे। कते मोर रस्ता म पथरा ल मड़ा दे दादा, मार ही पाए, हपट के गिर परे, दे, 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 दे। कस रे, तोर आँखी का दिखे जवान आदमी, ये सियान आदमी रस्ता पर जावत हे, धक्का मारत रहे कस। गलती होगे बाबा, गलती होगे दादा, ले दादा, मोर से गलती होगे, पाँव परत हँव बाबा। अउ पाँव परत हस कहाथे भैया। कस रे, ते कहाँ रथस? तोला काला बताहूँ बाबा। अरे बताबे तब तो बनही। गाँव में घर नहीं हे बाबा, खार में खेत नहीं हे, न मोर दाई हे न बाप हे दादा, मैं बेसहारा हूँ दादा। अरे, मैं दुनिया भर नौकर खोजत हूँ, एकर दाई नहीं हे, ददा नहीं हे, खेत नहीं हे, खार नहीं हे, ये लइका बेआधार के हावे। ये ह मोर बात अगर मान जातिस, बहुत अच्छा होतिस। कस रे बाबू? हाँ दादा। त ए ढंग ते कहाँ जात हस गा? ये डुंडेरा कथे तिहाँ जात हँव दादा। अरे डुंडेरा के बहुआर गा? ये डुंडेरा के इस बाबा। हाँ। बने करे दादा, मिल गे तोर खुशी रहे, खुशी रहे। हाँ दादा। देखे का करबे गा के दादा त नहीं, फेर एकर आदत स्वभाव बहुत अच्छा हे। मोर बात ला मानतिस त बहुत अच्छा होतिस। त डुंडेरा जब जात हस। हाँ। पर उहाँ तोर कइसन लारा जरा रथे, अउ आ रहे कि नहीं आ रहे गा? एको बार नहीं आ रहे हँव दादा, पहली बार आ हँव अउ मोर ममा रथे दादा। ममा रथे? हाँ बाबा। अरे बेटा, हाँ। अरे ते ओकर नाव ल बताते रे बाबू, मैं तोला उहाँ तक पहुँचा देतेंव तोर ममा करा। मोर ममा के नाव सुभान सिंह हे दादा। या, ये मोरे नाव धरथे। अच्छा, ये डुंडरा वाले भांचा होही तइसे लगथे, दीदी के चेहरा म हवे। त तुमन डुंडरा रथो का जी? हाँ दादा, डुंडरा रथों बाबा। ओ, पाँचों जानथो? ओकरे लइका हँव दादा। ओकरे लइका? हाँ दादा। अरे, हाँ बाबा। भांचा, अब कइसे करे भांचा? अब तहूँ जवान हो गेस, महूँ सियान हो गेंव गा। मैं पहिचाने मोला मुश्किल हो गे भांचा, गलती मोर से हो गे रहिसे। का भांचा? हाँ ममा। त तुमन बड़ दिन बने सुरता करके पूछत पूछत आत हो, का काम लेके आत हो गा? मोला कहे ममा, हाँ, हाँ। मैं बड़े जान काम लेके आत हँव ममा। बड़े जान काम लेके आत हो? हाँ ममा, हाँ। देख ना ममा, मैं अतिक बड़े भोगा गे हँव तेला। हाँ। मोर ले छोटे छोटे मन के सब बर बिहाव हो गे हे ममा। अरे। उही काम लेके आत हँव ममा। सही बात हे भांचा। अब तोर कोनो परिवार रहतिस, तोर बर बिहाव करतिस गा। हैं? अब कोनो नहीं, दूसर के अंगना डेहरी म कहीं टहल ल करत रहे, तभे तोर पेट ह भरत रहिसे। बहुत अच्छा करे भांचा, हमर तीर में आगे, बहुत अच्छा करे। तुमन बर बिहाव के नाव लेत हो भांचा। हाँ, ममा। है ने? हाँ। अरे, तुँहर शादी में जतिक लग जाए भांचा। ओहो। हाँ, हाँ। ओला दे मैं तैयार हँव। मोर शादी में हाँ। जतिक लग जाए, हाँ। दे बर तैयार हस ममा। हाँ जी, अरे, यहाँ गाँव के ला खाड़ी, दू खाड़ी, 10 खाड़ी, अइसे देत लेत आवत हँव। हाँ। त तोर बर नइ करहूँ गा? हमर तो दू ठन गाँव किसान हे भांचा। ओहो, दू ठन गाँव में? तब जी, अरे बाप रे। अरे चीज बाज के कोई कमी नहीं हे। हाँ। अउ तीन माई पीला होथन हमन। रोज के होथो? अब रोज के होथो। अरे भाई, आज गनबे तीने झन, काली गनबे तीने झन। सही बात। रोज के गनबे त रोज के तीने। सही बात हे भांचा। उही ल कहत रहेंव भांचा, ममा। बर बिहाव के नाव लेथो, हाँ। तुँहर शादी में कोई चीज की कमी नहीं होन देंव मैं यहाँ। मोर शादी में हाँ। कहीं चीज के कमी नहीं होन देस। अरे भाई, एक ठन कपड़ा भांचा, हाँ। अतिक चीज में से का काम नहीं का? अरे गंगा बरोबर भांचा भचरा मन होथे, आ तोर में लगाहूँ ते मोर पुन होही। ममा, हाँ। मोर शादी में कहीं बात के कमी नहीं होन देस। जा तोर शादी में कहा तू सरदार गाड़ी आन देहूँ जी। अरे मोर घर में कर दूँ तो शादी ला। ये चार झन के बीच में कहत हस ममा। चार झन के बीच में कहूँ, दू झन के बीच में कहूँ। वइसे कहत हस ममा, मैं तुँहर घर जाए बर तैयार हँव ममा। अच्छा, चलो भांचा। चल ममा। ले चलो, आओ। ये सुन तो। काय बताना? ये तो मोरो शादी हो। अभी अभी संगवारी बताइसे, अभी अभी संगवारी बताइसे, मया बन जुरी देवैया रे। ए भांचा। काय ममा? तुमन ह अभी ले रास्ता में बड़ पुचात हो जी। हाँ। त तुमन लड़की कहाँ देखे हो जी? ये कइसे यार कहाँ गोठियाथे जी? अभी तो किहिसे मैं कहीं बात के कमी नहीं होन देंव। अभी कहाथे टूरी कहाँ देखे हो? अरे भाई सियान हो गे हम, सगा रास्ता रेंगबो तभे काम बनही जी। तोला पूछथों। ममा। हाँ। ते शादी के सामान ला दे देबे ममा। हाँ, ओला देहूँ त कहाथों गा। है नी? हाँ। अउ तोर टूरी नी देबे त काकर सन बिहाव? ए भांचा, देख ते मोला कहत ते फंसात हस जी। फंसाए नहीं हों ममा, ते चार झन के बीच में कहे हस ममा, मैं कहीं बात के कमी नहीं होन देंव भांचा। देखे, एक ठन बात ला भांचा पकड़ लिस। तोर शादी में कोई चीज के कमी नहीं होन देंव कहि देंव। अब बिना लड़की के शादी नहीं होय। इही ला त कथे गा सियान मन ह, बिना बिचारे जो करे सो पाछे पछताए, काम बिगाड़े अपनो तो जग म हो फंसाए। अब भांचा भसुरा हे, अब मोर जबान ह निकल गे हे, अब कइसे करों? ए भांचा। हाँ ममा, हाँ। चल घर डाहर जाबो। हाँ। तोर मामी सन हम सलाह बता, मैं बता। घर में काकर चलथे ममा? अरे चल बता, मोला चलथे भांचा। मामी के, हाँ ममा। ओकर आघू आघू ढुलथे। मैं जाए बर जाहूँ ममा। हाँ। मैं ताते तात जमाहूँ बतात हों। भांचा, सलाह हो तब तो का। चल ममा। ले चलो, हाँ। बिहाव होही ना ममा। या, अरे होही गा होही। अरे बिहाव होही ना। होही, होही। अउ एसो के बैसाख म मोर बिहाव होही। एसो के बैसाख म मोर बिहाव होही। अरे बिहाव होही ना, बिहाव होही ना। एसो के बैसाख म मोर बिहाव होही। एसो के बैसाख म मोर बिहाव होही। ए, भांचा? हाँ, ममा। तुमन के रहे रहा, पता लगात हों। ठीक है, ममा। ये, कहाँ वो? ए, गंगा के माँ हस वो? अई, आगे का वो? हाँ। अई, ये दे सियान पानी, पाँव खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा। कहाँ हे ताऊ, कहाँ हे? कैसे कर सकते हैं तो? अई, तोला काबर भेजे रहे, त ते कैसे, कहाँ हे ताऊ? अरे देख, तोर हाथ संभाल के रख, ओकर बाद बात करेंगे। ते ऐसे कोसका जाबे तब एकर ऐसे खड़े रहूं। अई, हमर माई लोगन मन के ओसने के वो हाथ झुला। हाँ, तुहर माई लोगन मन के हाथ कोनो फसल ले नहीं है ना रोड़ा। ऐसे बतात हे ते नौकर के बात कहात रहे ना। हाँ, मैं नौकर लेके बस अरे का बता रामवती, नौकर खोजे साले खोजे नहीं मिली, तान खा डलात रहे लाखड़ी में देखे तो। हाँ। तो वही बले रटपीट रटपीट भांचा आत रहा है। अरे कौन भांचा है यार? वो मुरहा भांचा वो। अरे डुंडरा वाले मुरहा भांचा। डुंडरा वाले है। हाँ, जेकर दाई बाप नहीं है। हाँ, वो हाँ, आ है बेचारा, ते पानी निकाल, मैं बला के लात हूँ। हाँ, ले जाओ यार। ए, भांचा। काय ममा, जम गे का जी? चल तो मामी पानी लात हे, चल। मामी बलात हे? हाँ। हाँ। ए, दे आगे भांचा हो, एकर गोड़ धो। काय मामी? सुना तो भांचा। हाँ। तुमन हमर गंगा गोदारी हो बाबा। हाँ। तुंहर चरण धो के हम पी लेबो भांचा। नहीं है, नहीं है, ओसन के नहीं है। ये का बुता मा हो मन चरण मरण, चरण मरण नहीं है दादा, नहीं है, हाँ, नहीं है। ए भांचा, ओए। ये चरण मरण कहाँ रे? तो तुमन तो चरण मरण, चरण मरण कथो जी। आज कहीं तुमन कहीं नहीं जाओ जी। कैसे? ये सियान। अरे भाई, जेकर भांची भांचा रथे ना, तो आथे सगा। हाँ। ओकर गोड़ ला धो के ओकर ममा मामी हाथ पीथे, ओला कथे चरण। मोर गोड़ ला धो के पीहू। हाँ। मत पीहो मामी ममा हो। का बता? मोर गोड़ और कहा छड़बड़ा गे हे। कैसे करे है? ममा। हाँ। मैं दे गाड़ा घाट डहर नहाए बर गे रहेंव। अच्छा। अउ जसने उतरत रहेंव तहन कते जमाए रहे फत फत ले ममा। हाँ। अउ पानी होही कहिके महूँ गेंव। हाँ। अउ देखेंव त अगल बगल पानी नहीं रहे। अच्छा। अउ तहन मैं कइसे करूँ कहेंव, चरोटा खूंटी म पोसे हों ओला पटा। मार अउ कहा भनन भनन। यहू लइका अइसे गोठियाथे। सुना तो भांचा। हाँ मामी। तुमन मैला ला खुंदे आव कि गंदगी ला खुंद के आव बाबा। हाँ। हमन तुंहर गोड़ ला धो के पी लेबो, तरंत हो जाबो भांचा। ले तुमन ला सूझ गे त हमला का करना है दादा? हाँ, भांचा। अई ये सियान। हाँ, ले न भांचा, गोड़ से धो ना। अई दोनों झन पीथे कथे या। त दोनों झन पीबो? हाँ, ले भाई, चल दोनों झन पीबो। ले, होते बैठे मुश्किल खाथे। ले, मोर में रुक। ले। बाप ला धन हो। खुश रहो, आबाद रहो, इहाँ रहो, चाहे इलाहाबाद रहो। ऊपर वाला आशीर्वाद देथो जी। मामा, हाँ। जल्दी जल्दी जमाहूँ भाई। अरे ले न भांचा, हमला कैसे? क्या बताबे तो? हमला एक सा कुर्सी देहू जी। हमर कुर्सी ले गे हे थे ना। तुंहर का कुर्सी नहीं है, अतिक बड़े दू घेरा वाला। अरे, कमती पड़त हे कि त समिति वाले मन लेगे रिहिन बाजा। अच्छा। ले, कुर्सी में बैठो। हाँ, ले बैठो दादा, बड़ जान में बैठे ल मिलिस हे।